مان کي لڳي ٿو شاهه صاحب توهان کي ٿڪائي ويو آهي، ڳالهائي ڪونه ٿا، نه ڪنڌ هيٺ ٿا ڪيو نه مٿي ٿا ڪيو. ٿورو ٿورو سريچو. مانجي هتون جي جتوئن سان پراڻي نسبت آ، سٿرو هٿ ڪونه ڪڍندو مان. هي استاد عبدالسميع مڃان هاڻي گهرايو آ. انشاء الله. ڏاڍيان چئو سبحان الله. ڪڍي دانهن درد مان سڏ ان الله کي. ڪڍي دانهن درد مان سڏ ان هڪ الله کي. زمين آسمان جنهن بنايا سڏ ان شهنشاهه کي. زمين آسمان جنهن بنايا سڏ ان شهنشاهه کي. سراج وٺ ان جي راهه کي جنهن جو ڏيهن ۾ ڏهڪارو آ. هو ته ڪجانء نه حساب، آئون ڏوهي آهيان. ميري هن وجود ۾ ناهي ڪو ئي ثواب، ڏيندس ڪهڙو جواب پنهنجي هر هڪ ڏوهه جو. ميڏا سهڻا نبي شانا والا، ڪي سهڻي the مين گل ڪران هي اچيان مانا والا. تتڙي ڏينهن ٽري جي جاني بادل سان ڪريندي هن، جهڙي رستي گذري جاني وڻ به سلامي ڏيندي هن. چا سهڻي دا مين نا ٺران هي اچيان مانا والا. ساڊي قسمت لڪي هو گئي، مڪي هو گئي، مدني هو گئي. سانو مليا حسين دا نانا، ساڊي جنت پڪي هو گئي. هن ڀلاري جوء مان ويا ڪيئي لال لڏي، هن ڀلاري جوء مان ويا ڪيئي لال لڏي. نه پوڙهپ تي نه جوانيء تي نه سڄي نه جڏي، سراج موت پيو سڏي آخر راهي راهه جا. ڪانهه مان ڪمند نه ٿئي توڙي ڳريء چاڙهي ڳر، اڪ مان انب نه ٿئي توڙي ڦٽيء جهلي ڦر، پرائو پنهنجو نه ٿئي توڙي لٽي ڏيس گهر، پير مان پرور نه ٿئي هج ڪيڏو به طاقتور، ڀٽ جو گهوٽ لطيف چئي توڙي هليو وڃي سر ته به ساٿ ڏبو سچ جو. مورن جهڙا مور ويا مير مري، مورن جهڙا مور ويا مير مري، جوانن جي جاء تي ويٺا چڀڙ چڙهي، ان ڏيندا ها اٿندي سي سلا ويا ته سڙي، حق ناهي حقيقت ۾ ويا حاڪم به ته کري، سراج اهي ٿيندا بري جنهن سجدا ڪيا سبحان جا. ڀائو رياض ٿورو لائوڊ مڙي مهرباني. قابل صد احترام واجب الاحترام منهنجا عزيز دوستو ڀائرو ۽ بزرگو ويهون سيپارو سورة نمل هڪڙي آيت ڪريمه اوهان دوستن جي خدمت عاليه جي اندر مون تلاوت ڪئي. شاهه صاحب سهڻي انداز ۾ توحيد تي ڳالهايو. يقينن اوهان جي دل ٺري هوندي ڇو ته قرآن ٻڌڻ سان دل ٺرندي آهي. ٻيو ڀيرو هني ڳوڙ جي اندر پنهنجي وڏڙن دوستن جي اصرار ۽ سڪ ڀري سڏ تي مان پنهنجي هن پاڙي جي پروگرام ۾ حاضر ٿيو هان. الله تبارڪ و تعالي منهنجي حاضري، توهان دوستن جي تشريف آوري، دوستن جو جاني مالي تعاون الله تبارڪ و تعالي پنهنجي بارگاهه الاهي جي اندر منظور ۽ مقبول فرمائي. سڀ چئو آمين. رات جو ڪافي حصو گذرڻ وارو آ، ڪافي ٽيم ٿي ويو آ، عصر کان پروگرام منهنجي خيال ۾ شروع آ، هني ٽيم تائين جاري ۽ ساري آ. گهڻي لنبي چوڙي تقرير منهنجي به ڪونه ٿيندي. جيڪا مان آيت ڪريمه اوهان جي آڏو تلاوت ڪئي، انهي آيت جي اندر الله تبارڪ و تعالي دعا جو مسئلو بيان ڪيو آ. ۽ هي پروگرام به دعا جي حوالي سان آهي. جيڪي دنيا جي جهان مون لاڏاڻو ڪري آ انهن جي لاء به دعا ٿيندي، جيڪي هتي ويٺا آهن انهن جي لاء به دعا ٿيندي، جيڪي ويا الله انهن کي به بخشي، جيڪي ويٺا آهن الله انهن کي به بخشي. جيئن نماز عبادت آ، حج عبادت آ، زڪوات عبادت آ، ائين دعا به عبادت آ. پاڪ نبي منهنجي محمد فرمايو، حضور فرمايو الدعاء مخ العباده، دعا عبادت جو. मग़ज़ आहे। ॿी जा ते हुज़ूर फ़रमायो अद्दुआ सलाहुल मोमिन। पाक नबी मुंहिंजो मोहम्मद थो फ़रमाए त दुआ मोमिन जो हथियार, दुआ मोमिन जो हथियार आहे। त अज़ीज़ दोस्तो, भाइरो ऐं बुज़ुर्गो, हिनी आयत जे अंदरि बि अल्लाह तबारक व तआला दुआ जो मसइलो बयानु कयो आहे ऐं हदीस जे अंदरि ईंदो आहे त इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अरफा जे मैदान में उलमा लिखियो आहे तफ़सील सां त 4.5 कलाक मुंहिंजे मोहम्मद दुआ घुरी आहे। एतिरे क़दर जो नबी साईं जे कुल्हनि मुबारकनि तां इहराम वारी चादर मुबारक बि किरी पई। एॾी वॾी दुआ। ऐं असां ॾिसंदा आहियूं जलसनि में जे तकरीर वधी वेंदी पोइ चवंदा आहियूं फलाणो मुला त असुलु लहे ई कोन पियो। थींदो आहे न भा? हा साईं, एॾी वॾी दुआ बाबा वेही वेही थकिजी पियासीं, पर वाह मुंहिंजा सुहिणा मोहम्मद जे 4.5 कलाक दुआ घुरी। सवाल तो पैदा थिए त इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एॾी वॾी दुआ कंहिंजे लाइ घुरी? अब तव्हां क़ुरान जे जलसे में आयो छाजे लाइ? दुआ जे लाइ आयो न, दुआ जे लाइ आयो। जेसीं ताईं अल्लाह जो क़ुरान बाक़ी आहे त दुनिया जो जहान बाक़ी आहे। हिन क़ुरान मजीद खे पढ़ण वारा, क़ुरान पढ़ाइण वारा, क़ुरान खे आबाद करण वारा, ही मस्जिदूं, ही मदरसा रहंदा त क़ुरान बि आहे। छो त दुनिया जे जहान जे बक़ा जो सबबु अल्लाह जो क़ुरान आहे। क़ुरान खे पढ़ण पढ़ाइण वारा न रहिया त क़ुरान हलियो वेंदो, क़ुरान वियो त दुनिया जो जहान न रहंदो। दुनिया जे जहान में टे शयूं आहिनि, हिकु ख़ालिक़ आहे, ॿियो मख़लूक, टी अहिड़ी शइ आहे जेका न ख़ालिक़ आहे न मख़लूक आहे। ख़ालिक़ केरु आहे? अल्लाह आहे। आसमान मख़लूक आहे, ज़मीन मख़लूक आहे, इंसान मख़लूक आहे, पखी परिंदा ढोर जानवर काइनात सॼी मख़लूक आहे। इनखे ख़लकींदड़ हिकु ख़ालिक़ आहे। हिकु अहिड़ी शइ आहे जेका न ख़ालिक़ आहे न मख़लूक आहे, उहा कहिड़ी शइ आहे? उहो अल्लाह जो क़ुरान। क़ुरान रब जी सिफ़त आहे। क़ुरान हुयो, क़ुरान आहे, क़ुरान रहंदो। हाणे सवाल थो पैदा थिए त इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफ़ा एॾी वॾी दुआ कंहिंजे लाइ घुरी आहे? सहाबा जे लाइ घुरी आहे? न, सहाबा जे कामयाबी जूं डिग्रियूं त अल्लाह पाक मोहम्मद खे क़ुरान में ॾेई छॾियूं। ॾाढे ॾाढे जो सुभान अल्लाह, अल्लाह अकबर कबीरा। सवाल पैदा थींदो पियो आहे त पाक नबी इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एॾी वॾी दुआ कंहिंजे लाइ घुरी आहे? सहाबा जे लाइ त न घुरी आहे। न अल्लाह तबारक व तआला सहाबा जे कामयाबी जूं डिग्रियूं मोहम्मद खे क़ुरान में ॾेई छॾियूं। खोल रब जो क़ुरान, फरमाए बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वस्साबिकून अल-अव्वलून मिनल मुहाजिरीन वल अंसार ॾाढिया जो सुभान अल्लाह। अल्लाह तबारक व तआला पाक नबी इमामुल अंबिया मुझे मोहम्मद करीम के फरमायो, हबीबा दुनिया के अंदर ऐलान फरमाओ। अल्लाह केड़ो ऐलान फरमाया? मुझा सोना मां अल्लाह तुझे सहाबा खां राज़ी आं, जेको तुझे यारनि जी पैरवी कंदो मां अल्लाह उन्हनि सां बि राज़ी आं। चओ न सुभान अल्लाह। पाक नबी इमामुल अंबिया अबू बकर जे लाइ त न घुरी आ, उमर जे लाइ त न घुरी आ, उस्मान जे लाइ त न घुरी आ, अली जे लाइ त न घुरी आ। पाक नबी मुझे मोहम्मद करीम पाण फरमायो, मां वादन में चवंदो आहियां, को हस्ती जो नबी आ, को वस्ती जो नबी आ, को इलाइक़े जो नबी आ, को क़ौम जो नबी आ, को ख़त्ते जो नबी आ, को डिवीज़न जो नबी आ, को इलाइक़े जो नबी आ, को ज़माने जो नबी आ, को वक़्त जो नबी आ, पर मोहम्मद मुस्तफ़ा उहो नबी आ, शिमाल जो नबी आ, जुनूब जो नबी आ, मशरिक़ जो नबी आ, मग़रिब जो नबी आ, इमामन जो नबी आ, अदीलन जो नबी आ, शहीदन जो नबी आ, गाज़िन जो नबी आ, अरबिन जो नबी आ, अजमिन जो नबी आ, नूरिन जो नबी आ, नारिन जो नबी आ, मुहक्किकन जो नबी आ, मुदक्किकन जो नबी आ, मुहद्दिसन जो नबी आ, मुफस्सिरन जो नबी आ, आलिमन जो नबी आ, तालिबन जो नबी आ, मोहम्मद मुस्तफ़ा जो नबीयन जो नबी आ। काथे लिखल आ? खोल रब जो क़ुरान, फरमाए बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल या अय्युहन्नास इन्नी रसूलुल्लाहि इलैकुम जमीआ। चओ न सुभान अल्लाह। तव्हां असांखे उहो मोहम्मद मिलियो आहे, नज़र त कजां अबू बकर जे लाइ मुंहिंजे मोहम्मद करीम आका मुंहिंजे रहबर हीअं चयो आहे, अबू बकर फिल जन्नह शक न आहे कन्फर्म जन्नती आहे, उमर फिल जन्नह शक न आहे कन्फर्म जन्नती आहे, उस्मान फिल जन्नह शक न आहे कन्फर्म जन्नती आहे, अली फिल जन्नह शक न आहे कन्फर्म जन्नती आहे, तलहा फिल जन्नह शक न आहे कन्फर्म जन्नती आहे, ज़ुबैर फिल जन्नह शक न आहे कन्फर्म जन्नती आहे, इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफ़ा सहाबा जे लाइ दुआ न घुरी आहे, अबू बकर जे लाइ दुआ न घुरी आहे, उमर जे लाइ दुआ न घुरी आहे, उस्मान जे लाइ दुआ न घुरी आहे, अली जे लाइ दुआ न घुरी आहे, भला पंहिंजे नियाणियुनि जे लाइ त दुआ न घुरी आहे। नज़र कजां हज़रत अम्मा ज़ैनब इमामुल अंबिया मुंहिंजे मोहम्मद करीम जे हयाती में रब खे प्यारी थी वई आहे। हज़रत अम्मा ज़ैनब, अम्मा रुकैया, अम्मा उम्मे कुलसूम नबी पाक मोहम्मद करीम जे हयाती में दुनिया जे जहान में लाॾाणो फरमायो आहे, उन जे लाइ दुआऊं मुंहिंजे मोहम्मद करीम पाण घुरियूं। चओ न सुभान अल्लाह। भला हज़रत अम्मा फातिमा जे लाइ इमामुल अंबिया दुआ त न घुरी आहे, न न हज़रत अम्मा फातिमा जे लाइ पाक नबी इमामुल अंबिया हे जुमला फरमाया, सय्यिदतुन निसाए अहलिल जन्नत फातिमा। चओ न सुभान अल्लाह। पाक नबी मुझे मोहम्मद फरमाए त जन्नती औरतुनि जी राणी ऐं सरदार मां मोहम्मद जी न्याणी फातिमा। ॾाढा तो सुभान अल्लाह के अल्लाह वरे अजीब जुमला चया। चओ न सुभान अल्लाह। ज़गरा रसूल दी बेटी है, ज़गरा रसूल दी बेटी है, आयशा सिद्दीक दी बेटी है, ए सुजरा एक घर दा है, इस गल तू मोमिन ठरदा है, ए सुजरा एक घर दा है, इस गल तू मुशरक सड़दा है। ॾाढियां चओ सुभान अल्लाह। नज़र कजां पाक नबी इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफ़ा अम्मा फातिमा जे लाइ दुआ न घुरी आहे, भला इमाम हसन हुसैन जे लाइ त न घुरी आहे। पाक नबी इमामुल अंबिया पंहिंजे बच्चनि जे लाइ इहे जुमला फरमाया, फरमाया अल हसन वल हुसैन सय्यदा शबाब अहलिल जन्नह। सुभान अल्लाह। पतो पियो इमाम हसन हुसैन जे लाइ नबी पाक दुआ न घुरी आहे, भला चाचे हज़रत हमज़ा जे लाइ त न घुरी आहे। पाक नबी मुझे मोहम्मद करीम ओद जे मैदान में पंहिंजे चाचे जे लाइ इहे जुमला फरमाया, सय्यद शुहदा अमीर हमज़ा। चओ न सुभान अल्लाह। चो चाचे जे लाइ बि दुआ न घुरी आहे, भला घर वारनि जे लाइ त दुआ न घुरी आहे। सूरह तहरीम जे अंदरि अल्लाह तबारक व तआला वाज़े ऐलान फरमायो आहे, ए मोहम्मद करीम जूं घर वारियूं जेको तव्हांखे घोट ॾिनो आहे तंहिंजो नालो मोहम्मद आहे, काइनात जे घोटनि जो सरदार आहे। नज़र कजां जेके मोहम्मद करीम खे घर वारियूं मिलियूं कुआरनि जूं सरदार, जेको कुआरनि खे घोट मोहम्मद मिलियो आहे घोटनि जो सरदार। शाजूं भेटूं साजो शोरा। अब मां शायर बि आहियां, ॿई पासा हलंदो आहियां, हर कंहिंजी पंहिंजी मोहबत आहे। ॾाढे चओ सुभान अल्लाह। शाजूं भेटूं साजो शोरा, चरिया चाहो मुंहिंजो पुनल ज़ोरा, चरिया चाहो मुंहिंजो पुनल ज़ोरा, शाजूं भेटूं साजो शोरा, शाजूं भेटूं साजो शोरा, चरिया चाहो मुंहिंजो प्रियोरा, ठयोगी से ठयोगी शेर न ॾींहं जो ॾिठुमि चंड राति चोॾींहं जो, चंडो चोॾींहं जो बि चोरा, चंडो चोॾींहं जो बि चोरा, चरिया चाहो मुंहिंजो पुनलोरा, कथे खाकी कथे नूरी, हिते पवंदी अदा कंहिंजे पूरे, अजायो कयो तव्हां बोरा, चरिया चाहो मुंहिंजो पुनलोरा। ॾाढा तो सुभान अल्लाह जो इमाम अल-अंबिया मुहम्मद मुस्तफ़ा पंहिंजे घर वारनि जे लाइ दुआ त न घुरी आहे। सूरह तहरीम जे अंदरि अल्लाह तबारक व तआला फरमाईंदो पियो आहे, नबी पाक मुहम्मद करीम जे घर वारनि खे मुहम्मद नबी जी पारत कंदो पियो आहे। नज़र कजां उलमा खां तव्हां वाक़िया ॿुधंदा, हिकिड़ो मर्तबा मुंहिंजे मुहम्मद करीम जूं घर वारियूं नबी पाक ॾे गॾिजी आयूं, आका तव्हां जॾहिं खां असां तुंहिंजूं घर वारियूं बणिजी करे तुंहिंजे दर ते आया आहियूं, हिकु टेम खाधो मिलंदो पियो आहे, कपिड़ो वॻो बि हिकिड़ो आहे। नज़र कजां जो ॿिनि टेमनि जो खाधे जो मुतालबो कयो आहे, ॿिनि वॻनि जो मुतालबो कयो आहे, हालांकि आहे त जाइज़ मुतालबो। जी नज़र त कजां दुनिया जे जहान में चवणी आहे, जेकॾहिं को छोकिरो अबे जी पसंदि जी माई वठंदो आहे, अगरि को मामिलो ईंदो आहे अबे खे चवंदो आहे परणाई बि तूं त मुंहुं बि तूं ॾे। नज़र त कजां पाक नबी इमामुल अंबिया मुझे मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां घर वारनि अंगल कयो आहे। इमामुल अंबिया बाला खाने में हलिया विया, पाक नबी मुझे मुहम्मद करीम खे ॾुख पहुतो आहे। अल्लाह तबारक व तआला जनाब जिब्रील खे मोकिलियो आहे, हबीब जी मुंहिंजा अल्लाह वञ मुंहिंजे मुहम्मद करीम खे जो हबीब घबराए न, पंहिंजे घर वारनि खे आख़िरी वार्निंग ॾे, जेकॾहिं तव्हां अमीरी वारी ज़िंदगी चाहियो थियूं, मां तव्हांखे वरी ॿीहर खाधो बि ॾियण जे लाइ तयारु आहियाँ, नओं वॻो बि ॾियांव थो, मां मुहम्मद मुस्तफ़ा तव्हांखे छॾण ते राज़ी आहियाँ, मां अल्लाह तो मुहम्मद करीम खे ॿियूं बि चूंडे घर वारियूं ॾेई सघंदो आहियाँ। पाक नबी इमामुल अंबिया अम्मा आयशा खे घुरायो, अम्मा आयशा तय्यबा ताहिरा आलिमा आबिदा ज़ाहिदा साबिरा शाकिरा। चओ न सुभान अल्लाह। पाक नबी मुझे मोहम्मद मुस्तफ़ा अम्मा आशा खे घुरायो, पाक नबी मुझे मोहम्मद थो फरमाए, आशा रब ॾो फ़ैसिलो आयो आहे, मां मोहम्मद मुस्तफ़ा हे तोसां मशवरो कंदो पियो आहियाँ, पंहिंजे अबू बकर पीउ सां मशवरो बि कजांइ, बाबे सां मशवरो त कजांइ। अम्मा आशा खे जॾहिं इमामुल अंबिया मुझे मोहम्मद मुस्तफ़ा जुमला जो फरमाया, अम्मा आशा चीखां करे रोई पई आहे, आका कुर्बान वञा, पा नज़र त कजां। अम्मा आशा नबी पाक मोहम्मद करीम दे दामन के पकड़े करे ज़ारो कतार रुनी आका इएं कीअं थींदो, आशा ठही तो मोहम्मद करीम जे लाया। चओ न सुभान अल्लाह, अल्लाह अकबर कबीरा। इमामुल अंबिया पंहिंजे घर वारनि जे लाइ बि दुआ कोन घुरी आहे। जॾहिं अम्मा आशा नबी पाक मोहम्मद करीम जे घर वारनि सारनि इहो फ़ैसिलो ॾिनो आहे, रब पाक बि फ़ैसिलो फरमायो, हबीब हाणे जेके तूं निकाह कया, अॼु खां बाद तोखे ॿिए निकाह जी इजाज़त न आहे, अॼु खां बाद तोखे ॿिए निकाह जी इजाज़त न आहे। मतां चवे हिक खे तलाक ॾेई वरी ॿी रखां, इन जो बि तोखे हक़ न आहे। नज़र कजां पाक नबी इमामुल अंबिया पंहिंजे घर वारनि जे लाइ दुआ न घुरी आहे। नज़र कजां मुफ्ती मोहम्मद तकी उस्मानी इस्लाही ख़ुतबा जे अंदरि वाक़ियो वज़ाह सां लिखियो आहे त इन टेम बि मोहम्मद मुस्तफ़ा उम्मत जे लाइ दुआ घुरी आहे। 4.5 कलाक उम्मत जे लाइ दुआ घुरी आहे, पर जेका वॾी दुआ हर नबीअ खे अल्लाह दुआ जो हक़ ॾिनो आहे, पैगंबर दुनिया जे जहान में दुआ घुरी आहे, पर पाक नबी इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफ़ा उहा दुआ उन ॾिहाड़े घुरंदा, पर उनखे नसीब थींदी जंहिंजी निस्बत मोहम्मद सां जुड़ी पवंदी। चओ न सुभान अल्लाह। अल्लाह तबारक व तआला पंहिंजे कुरान में ऐलान कंदो पियो आहे, खोल रब जो कुरान, फरमाए बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, कुल इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह फत्तबिऊनी युहब्बिबकुमुल्लाहु व यगफिर लकुम ज़ुनूबकुम वल्लाहु गफूरुर रहीम। ॾाढा तो सुभान अल्लाह। रसे पंहिंजे कुरान में ऐलान फरमायो, सुहिणा दुनिया में ऐलान फरमायो। अल्लाह कहिड़ो ऐलान फरमाया, जेकॾहिं मुंहिंजा बाना चाहनि था मां अल्लाह प्यारो कयां त पोइ प्यारो कनि तो मोहम्मद सां। चओ न सुभान अल्लाह। हिते त हर कंहिंजी दावा मां मोहम्मद करीम खे मञण वारो मोहब्बत टिनि सबबनि जे करे थींदी आहे, या जमाल जे करे थींदी आहे, या कमाल जे करे थींदी आहे, या नवाल जे करे थींदी आहे। जमाल बि मुंहिंजे मोहम्मद में आहे, कमाल बि मुंहिंजे मोहम्मद में आहे, त नवाल बि मुंहिंजे मोहम्मद में आहे। हिकिड़ो मर्तबा हज़रत अम्मा आशा आसमान ॾे निहारे करे अम्मा आशा कुझु जुमला चया। ॾाढे ॾाढे त सुभान। अम्मा आशा चवंदी पई आ, आसमान तूं बि नसीबनि वारो आ, तूं बि भाॻनि वारो आ। अल्लाह तबारक व तआला तोखे बि सिज ॾिनो आ, अल्लाह आशा खे बि सिज ॾिनो आ। जेको तोखे सिज मिलियो आ, दुनिया जे जहान खे 12 कलाक रोशन कंदो आ, पर जेको आशा खे अल्लाह मोहम्मद करीम जी सूरत में सिज ॾिनो आ, 12 छा पर 24 कलाक दुनिया जे जहान खे झरकायो आ। चओ न सुभान अल्लाह। इन नबी जी गुलामी कर, ॿई जहान बणिजी वेंदी। हिते त हर कंहिंजी दावा, मां मोहम्मद खे मञण वारो निमाज़ न आहे, मां मोहम्मद खे मञण वारो गाननि जो आदी आहे, मां मोहम्मद खे मञण वारो ज़िना जो आदी आहे, मां मोहम्मद खे मञण वारो शराब जो आदी आहे, मां मोहम्मद खे मञण वारो। नज़र कजां पाक नबी मुंहिंजो मोहम्मद थो फरमाए, हिकु पासे ॾो रत जो प्यालो भरियल आहे, ॿिए पासे ॾो गाने जो आवाज़ हलंदो पियो आहे। पाक नबी मुंहिंजो मोहम्मद थो फरमाए, अगर मजबूरी जो आलम थी वञे, रत जा प्याला पी जाए, पर गाने जो आवाज़ न ॿुधजाए। पाक नबी मुंहिंजो मोहम्मद करीम जा सहाबा अर्ज़ करण लॻा, आका तफ़सील सां सम्झायो। पाक नबी मुंहिंजो मोहम्मद थो फरमाए, रत जा ठुक पीअण सां जिस्मानी तबियत ख़राब थी पवंदी, पर जेकॾहिं गाना ॿुधंदो ईमान बर्बाद थी वेंदो, ईमान वियो त जहान बर्बाद थी वियो। ॿिए नंबर ते पाक नबी मुंहिंजो मोहम्मद करीम फरमायो, ख़ालिफुल यहूद वन नसारा। हुज़ूर फरमायो त यहूद नसारनि जी मुखालफ़त कयो, मां मोहम्मद जे ॾाढ़ीअ खे वधायो। ॾाढ़ी कंहिंजी सुन्नत आहे? हा साईं, असांखे त पोइ कोन थी वणे नी, असां मुलनि ते कंदा आहियूं टोकां। मुफ़्ती पंवार रहमतुल्लाह अलैह ॿुधायो, जामिया कादरिया वारा, शिकारपुर वारा, पोइ साईं ठुल में कई तकरीर, हिकिड़े हमराह जो साईं ॾाढ़ी छॾियां, पर माण्हू निभागा मुला था चवनि। साईं सां हिकिड़ो बंगलाणी हुजे, अयूब साहिब फोत थी वियो आहे, चङो ठुल जो, पोइ गॾु हुजे। साईं हुनखे चयो, खान साईं तोखे घणो टाइम थियो आहे त सुनत छॾी थी? चई साईं मूंखे 5 साल थी विया आहिनि। चई सच ॿुधाए त तोखे कंहिं मुंहं ते मुला चयो आहे? चई साईं मूंखे मुंहं ते त कंहिं कोन चयो आहे, बाक़ी पर पुड़ जे ख़तम कढियां त अलाह थो ॼाणे। ॻाल्हि सम्झो। पोइ साईं फरमाईंदा, अबा ऐब नबीअ जी सुन्नत न आहे, ऐब सुञाई आहे। अब वॾेरे खे को मुला चवंदो, असां मुला सुञा ग़रीब, पोइ जेको जातो वञे पियो लुणंदो। अहिड़े कंधरनि में वियासीं, साईं गुलाम मुस्तफ़ा बुरड़े जो प्रोग्राम हुजे, पोइ हिकिड़े खां पुछियोसीं, अबा जलसे ते वञूं था? पोइ खिली कंदो आहे, साईं माफ़ कजांइ, मुलनि निधड़कनि जो जलसो अॻिते थी। अड़े ॾोह कहिड़ो कहिड़ो। इहा सुन्नत कंहिंजी आहे? ऐं नबीअ जी सुन्नत हीअ ॾाढ़ी उहा सुन्नत अथव, 1.25 लख नबीअ जी सुन्नत आहे, ऐं ॾाढ़ी बेहयाई खां रोकींदी आहे। असां मंज़िलगाह में सखर पढ़, साईं हबीबुल्ला हाफ़िज़ साहिब जतोई अव्हांजो पंहिंजो आहे, मां साईं वटि पढ़ायो बि आहे। असां मदरसे मंज़िलगाह में पढ़ंदा हुआसीं, क्रिकेट जी आदत तालिबनि में बि अथव, वेठा हूंदा। हिन बि असांखे यादि आहे, मंज़िलगाह में पढ़ंदा हुआसीं, साईं अब्दुल कदीर लगारी शेखुल हदीस आहे, उस्तादुल हदीस आहे मदरसे मंज़िलगाह जो। पोइ साईं ॾे खे फोन कईसीं, फलाणे होटल ते तव्हांजे मदरसे जा कुल छोरा वेठा अथव। साईं मूंखे खणी ॾिसूं त हलूं वञूं, 6 ॼणा हुजनि, 6 छोकिरा हुजनि तालिब मदरसे जा, पर समूरनि खे ॿुट लॻल हुजे। साईं सभिनी सां हथु मिलायो, चयो, अबा चांहि पीती अथव या पींदव? छोरनि खे त सुस्ती चढ़ी वई, चांहि कॾऊं। आया इशा जो टाइम हुजे, उस्ताद चयो, अबा जेके जेके छोरा होटल ते हा कुल उथी बीहो, कुल उथी बीठा। उस्ताद चयो, सच ॿुधायो, मार तव्हां तो माफ़ हाणे ॿुट छो हुई हुअ? चئईसि, मिड़ई बेहयाई जेको आहे त हया पियो अचे, ॾाढ़ीअ सां वेठा अथव। हा साईं, अदो रियाज़ बि असां गॾु पढ़ियो आहे मंज़िलगाह में, सम्झो था? पतो पियो त नबीअ जी सुन्नत बेहयाई खां रोकींदी आहे। अल्लाह अकबर कबीरा, जमाल भी मुझे मोहम्मद में आ, कमाल भी मुझे मोहम्मद में आ, तनवाल भी मुझे मोहम्मद में आ। चओ न सुभान अल्लाह। हिकिड़ो मर्द मां हातिम ताई जो पोटरो आहे, हुसैन ॾे आयो, हुसैन तुंहिंजे नाने मोहम्मद खां मुंहिंजो ॾाॾो हातिम ताई सखावत में मथे आहे। इमाम हुसैन थो फरमाए, दावा न कर, दलील ॾे, मुंहिंजो नानो मोहम्मद मथे आहे। चओ न सुभान अल्लाह। हातिम ताई जो पोटरो चवंदो पियो आहे, असांजो ॾाॾो हातिम ताई तव्हांजे नाने मोहम्मद खां मथे आहे। मां चवंदो रहंदो आहियां, छो त वक़्त जो हातिम बि त हातिम आहे, पर मोहम्मद जो को मटु ई न आहे। हातिम ताई जो पोटरो चवंदो पियो आहे, मुंहिंजे ॾाॾे हातिम ताई जो जेको बंगलो आहे, तंहिंखे 10 दरवाज़ा, हिकिड़ो मर्तबा ख़ैर वठी फ़क़ीर ॿिए दर वेंदो आहे, ख़ाली न वेंदो आहे, टे दर वेंदो आहे, ख़ाली न वेंदो आहे। साॻा फ़क़ीर पिया ख़ैर वठंदा थी, एॾो मुंहिंजो ॾाढो सखावत में मथे आहे। इमाम हुसैन थो फरमाए, घणी ॻाल्हि न कजां, मुंहिंजो नानो मोहम्मद मथे आहे। चओ न सुभान अल्लाह। इमाम हुसैन थो फरमाए, केरु हुसैन? सनन जो पीर हुसैन, ज़ैनब जो वीर हुसैन, मुहम्मद जी तस्वीर हुसैन, कुरान जो तफ़सीर हुसैन। ॾाॾा तो सुभान अल्लाह। इमाम हुसैन तो फरमाए, तुंहिंजे ॾाॾे हातिम जो जेको बंगलो तंहिंखे 10 दरवाज़ा, मुंहिंजो नानो मोहम्मद आहे त ग़रीब, आहे त मिसकीन, घर त सादो आहे, घर त झूपड़ी जो आहे, दर बि हिकु आहे। चओ न सुभान अल्लाह। जेको हिकिड़ो मर्तबा ख़ैर वठी करे वेंदो आहे, वरी ॿिए दरवाज़े ते वञण जी ज़रूरत ई न पवंदी आहे, ॿिन्ही जहाननि में अॾिजी वेंदो आहे। पतो पियो त जमाल बि मुंहिंजे मोहम्मद में आहे, कमाल बि मुंहिंजे करीम मोहम्मद में आहे। चओ न सुभान अल्लाह। अबू बकर में कमाल आहे, हालांकि कमाल इहो बि मुंहिंजे मोहम्मद जो आहे। उमर में कमाल आहे, हालांकि कमाल मुंहिंजे मोहम्मद में आहे। उमर जहिड़ा जवान बि मोहम्मद पैदा कया। ॾाढे त सुभान अल्लाह। फ्रांस जे अंदरि रबुल अव्वल जे मुंड में हिकिड़ी मीटिंग थी, फेसबुक ते आम हले वथी। पोइ हिकिड़ो अंग्रेज़ चए पियो पंहिंजे अंग्रेज़नि खे, चए हिन महीने में पूरी दुनिया जा मुसलमान मोहम्मद जी इज़त ऐं अज़म जा तराना ॻाईंदा न, मामिलो कहिड़ो? पर पंहिंजो अंग्रेज़ चवंदो पियो आहे, चए इन जे करे त पूरी काइनात में मोहम्मद जो कमाल आहे। चओ न सुभान अल्लाह। अंग्रेज़ चवंदो पियो आहे, जहाज़ असां बनाया, कमाल त असांजो आहे, गाॾियूं असां बनायूं, कमाल त असांजो आहे, मशीनरियूं असां बनायूं, मोबाइल असां बनायूं, कमाल त असांजो आहे। पर पंहिंजो अंग्रेज़ जवाब ॾींदो पियो आहे, अल्लाह दुश्मन जे ज़बान ते मोहम्मद जे तारीफ़ जा ताराना चवराया, जे तव्हांजा कमाल पंहिंजे जॻह ते अबू बकर जहिड़ा जवान मोहम्मद पैदा कया, उमर जहिड़ा जवान मोहम्मद पैदा कया, उस्मान जहिड़ा जवान मोहम्मद पैदा कया, अली जहिड़ा जवान मोहम्मद पैदा कया। हुया त पैसे वारा, पर नबीअ जी मोहब्बत में मिसकीन थी करे ज़िंदगी गुज़ारे। एॾा जवान तव्हां पैदा था करे ॾेखारियो, इहो कमाल मुंहिंजे मोहम्मद मुस्तफ़ा जो। ॾाढे तो सुभान अल्लाह। हिकिड़ो मर्तबा हज़रत उमर साईं, ॾाढे तो सुभान अल्लाह। उमर वा त उमिर आहे, न त मौत आहे, उमर उमर मनसबे ख़िलाफ़त ते वेठो आहे। हिकिड़ी कुराड़ी आई रोअंदी, उमर क़यामत जो ॾिहाड़ो थींदो, तो उमर जो गलो हूंदो, मुंहिंजो हथु हूंदो। उमर तो फरमाए, अम्मा घबराए न, उमर अञा वेठो आहे। ॾाढे तो सुभान अल्लाह, ॾाढे ॾाढे तो सुभान अल्लाह। अॼु जजनि ते केस हूंदा न बा, घुमी घुमी जुतन जा तर्रा घसी वेंदा, पर ज़ालिम जज केसनि जा नतीजा, हीअ उमर जी अदालत ई झटकनि में केसनि जा हल निकिरंदा। ॾाढे तो सुभान अल्लाह। हज़रत उमर तो फरमाए, मां घबराए न, उमर वेठो आहे। ॾाढे तो सुभान अल्लाह। उमर तो फरमाए, अम्मा कहिड़ी ॻाल्हि आहे? उमर तो सां हक़ न कयो आहे, अदल न कयो आहे, इंसाफ़ न कयो आहे। उमर छा पियो ॻाल्हाए? मूंखे तेल, मुंहिंजे तेल ते ज़मीन धाड़ो हणी वई आहे। चओ न सुभान अल्लाह। उमर तो फरमाए, अम्मा इंसान धाड़ो हणे त मुमकिन आहे, नज़र कजां, कुराड़ी अम्मा चवंदी पई आहे, मूंखां तेल न इंसान न फुरियो आहे, न जिन न फुरियो आहे, मूंखां तेल ज़मीन फुरे वई आहे। उमर तो फरमाए, अम्मा इहा ॻाल्हि त मूंखे सम्झ में कोन आई। अम्मा कुराड़ी चवंदी पई आहे, ओ उमर, मां तेल वठी करे दुकान तो ईंदी पई आहियां, थावड़जी पई आहियां, हथ मां डूंघी किरी पई, ज़मीन ते किरी पई, डूंघी टुटी पई, तेल ज़मीन गिही वई आहे। उमर तो फरमाए, मां घबराए ना, उमर इंसान सां त अदल कंदो आहे, उमर ज़मीन सां बि हक़ करणु ॼाणींदो आहे। चओ न सुभान अल्लाह। उमर ख़त जा जुमला लिखिया। उमर तो फरमाए, अम्मा जे ज़मीन जे टुकड़े ते तुंहिंजो तेल हारजी पियो आहे, अम्मा उमर जे हथनि वारो ख़त उन जॻह ते तूं रखजां, ज़मीन तेल खे उगाशींदी, नज़र त कजां। तारीख़ जे किताब में वाक़ियो ईंदो आहे, कुराई हली पई आहे। उमर तो फरमाए, अम्मा लॻे थो तोखे पक न आहे, उमर खे पक आहे, बैतुल माल मां शीशी बि खयूं वञ। चओ न सुभान अल्लाह। नज़र कजां, हज़रत उमर साईं जे हथनि वारो ख़त ज़मीन जे टुकड़े ते रखियो आहे, तेल खे ज़मीन ओगासी आई। अम्मा लपा भरे करे डूंघी में तेल खे भरींदी पई आहे, डूंघी भरिजी वई, कुराड़ी पंहिंजो पाण खे चवंदी पई आहे, अम्मा पंहिंजे हक़ खां ज़्यादा न खणजां, उमर जो दौर थी। चओ न सुभान अल्लाह। इहो उमर तुम्हें यारो मुबारक हो, तुम्हें यारो मुबारक हो, उमर इब्ने खताब आया, उमर इब्ने खताब आया, खुदा से मांगा था मैंने, खुदा से मांगा था मैंने, दुआओं का जवाब आया। उमर इब्ने खताब आया गे तने तो बिछा दो पल के पर। चोर सुभान अल्लाह। अबू बकर जेड़ा जान मोहम्मद पैदा गया, उमर जेड़ा जान मोहम्मद पैदा गया, उस्मान जेड़ा जान मोहम्मद पैदा गया, अली जेड़ा जान मोहम्मद पैदा गया। थकजी पिया तो दुआ घुरो नजर तक जा। हज़रत अली इल्म जो बहर पढ़ियो आ त कमाल भी करीम मोहम्मद जो आ। आखिरी गाल लाड़ा तो सुभान अल्लाह। हिकिड़ो ईसाई आ हज़रत अली दे आयो, अली कुर्बान वञा। मां कुछ सवाल साडे करे तो अली दे खणी आयो आ। अली कुर्बान वञा, वादो पियो कयां, वचन पियो कयां। अली जेकरे मां खे तो सवालनि जा जवाब ॾेई वञे त मां तुंहिंजे मोहम्मद नबी जो कलमो पढ़ंदो आहियां। चओ न सुभान अल्लाह, ॾाढा तो सुभान अल्लाह। हज़रत अली को फरमाए घबराए न, मदद करण वारो मुंहिंजो रब आ। ॾाढा तो सुभान अल्लाह। हज़रत अली को फरमाए कर ज़बान, ईसाई सवाल कंदो पियो आ। अली कुर्बान वञा, पहिरियों मुंहिंजो सवाल इहो आ जेको तव्हांजे मोहम्मद खे क़ुरान मिलियो आ, क़ुरान बि हिकु आ। हुज़ूर फरमायो इन अबा वाहिद इन अबाकुम वाहिद। पाक नबी मोहम्मद तो फरमाए तव्हांजो अबो बि हिकिड़ो आ। पाक नबी मोहम्मद तो फरमाए इन अबाकुम वाहिद, तव्हांजो अबो बि हिकिड़ो आ। वरी अॻिते मुंहिंजो मोहम्मद तो फरमाए व इन उम्मकुम वाहिद, तव्हांजी अम्मा बि हिकिड़ी आ। वरी अॻिते मुंहिंजो मोहम्मद तो फरमाए, पाक नबी मुंहिंजो मोहम्मद तो फरमाए व इन नबियकुम वाहिद। वरी अॻिते मुंहिंजो मोहम्मद तो फरमाए व इन रब्बकुम वाहिद। अबो भी हिकिड़ो आ, अम्मा भी हिकिड़ी आ, कुरान भी हिकिड़ो आ, कलमो भी हिकिड़ो आ, नबी भी हिकिड़ो आ, किबलो भी हिकिड़ो आ, काबो भी हिकिड़ो आ। ॾाढिया तो सुभान अल्लाह। ईसाई चवंदो पियो आ अली जेको तव्हांजे मोहम्मद नबी खे कुरान मिलियो आ, इन कुरान में बयान आ, कुरान में लिखियल आ त ॿ टोला, हिकिड़ो जहन्नमी टोलो आ, हिकिड़ो जन्नती टोलो आ। कामयाब टोलो कहिड़ो आ? खोल रब जो कुरान, फरमाए बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम ला यस्तवी अस्हाबुन नार व अस्हाबुल जन्ना अस्हाबुल जन्नत हुमुल फाइज़ून। ॾाढा तो सुभान अल्लाह। अल्लाह तबारक व तआला पंहिंजे कुरान में तो फरमाए हिकिड़ो जहन्नमी टोलो आ, हिकिड़ो जन्नती टोलो आ। जेको जहन्नमी टोलो आ नाकाम टोलो आ, जेको जन्नती टोलो आ सो कामयाब टोलो आ। हज़रत अली तो फरमाए नज़र कजां, ईसाई सवाल कंदो पियो आख़िरी ॻाल्हि इन कुरान में लिखियल आ हिकिड़ो टोलो जहन्नम में वेंदो, हिकिड़ो जन्नत में वेंदो। जेके जन्नती जन्नत में वेंदा, अल्लाह तबारक व तआला उनखे अज़ीम ताम खाराईंदो। अल्लाह उहे ताम तयार करे रखिया आहिनि या अल्लाह ताज़ा पचराईंदो। हज़रत अली तो फरमाए रब तयार करे पचराए सिंगारे मेहमानी में रखिया आहिनि। ईसाई चवंदो पियो आ अली इहा त मानी धप हणी वेंदी, पारूथी थी वेंदी। हज़रत अली तो फरमाए तूं त को अकुल खां खुटल न। चओ न सुभान अल्लाह। हज़रत अली तो फरमाए जेका तूं बाहि ॿारे ताम तयार कंदो आ, इहा बाहि बि त अल्लाह अज़ल खां बनाई आ, न थधी थी आ न घटि थी आ, अल्लाह त साॻो आ। नारा मारे अली दा, नारा मारे अली दा, हुबेदार अली दा, नारा मारे अली दा, हुबेदार अली दा, अली हक दी निशानी है आका दी बयानी। हाणे अॻिते कोन था वञो, तव्हां बि थकिजी पिया। ॿियो सवाल नज़र त कजां, ॿियो सवाल कंदो पियो आ अली ज़मीन तां पखी उॾरी करे मथे बुलंदी ते वेंदो आ, नज़र ज़मीन में हूंदी आ। हज़रत अली तो फरमाए इहो पखी तव्हां असांखे सबक ॾींदो पियो आ, केतिरो बि बुलंदी ते वञो मौत ईंदो त वञणो ज़मीन में आ। टियों सवाल ईसाई कंदो पियो आहे, अली जन्नत में पाणी त मिलंदो? चे पाणी त मिलंदो, चे मानी त मिलंदी, चे मानी त मिलंदी, चे भला पेशाब पाखानो लॻंदो या न? हज़रत अली तो फरमाए जन्नत अल्लाह जी पाक जाया। अली इहो त नामुमकिन आहे, पाणी पीऊं पेशाब न लॻे, मानी खाऊं पाखानो न लॻे। हज़रत अली तो फरमाए माउ जे पेट में ख़ुदा तोखे घणा महीना खाराए। ॾाढे ॾाढे त सुभान अल्लाह। ईसाई चवंदो पियो आहे अली तोखे बि इल्मु आहे, मूंखे बि इल्मु आहे। हज़रत अली तो फरमाए पोइ तुंहिंजे माउ जे पेट में रब कहिड़ी बाथरूम रखी, उते बि रब जो निज़ाम आहे, जन्नत में बि करीम रब जो निज़ाम। वरी चवंदो पियो अली जेका तव्हां नमाज़ पढ़ंदा हो, रुकू बि हिकिड़ो आहे, क़याम बि हिकिड़ो आहे, ॿ अतयात छाजे करे? हज़रत अली तो फरमाए हिकु अतयात खां वठी ॿिए अतयात ताईं जेको विच में टेम थो बचे न, दुनिया जे जहान में आया हूँ, तयारी जो टाइम एतिरो। हज़रत अली आख़िरी सवाल, अली तव्हांजे मोहम्मद जी क़बर काथे आहे, ईसा जो रोज़ो काथे आहे? हज़रत अली तो फरमाए मुंहिंजे मोहम्मद मुस्तफ़ा जो रोज़ो मदीने पाक में आहे। ईसा खे अल्लाह मथे घुरायो आहे त ईसाई चवंदो पियो आहे अली माना तव्हांजे मोहम्मद नबी खां ईसा जी इज़त, ईसा जी अज़मत, ईसा जो शान, ईसा जो मान, ईसा जो वक़ार तव्हांजे मोहम्मद खां मथे आहे, जो अल्लाह ईसा खे मथे घुरायो आहे। हज़रत अली तो फरमाए अञा भुलियल आहे। हज़रत अली चार किताब घुराया, खाली तराज़ू घुराई, टे किताब हिक पलड़े में, हिकिड़ो हेॾे। हज़रत अली वज़न जो कयो त हिकिड़ो जंहिं पलड़े में हिकिड़ो आहे उहो पासो टंगजी वियो, जंहिंमें टे किताब उहो भारी। हज़रत अली तो फरमाए ईसाई हाणे तूं फ़ैसिलो कर त ॿिन्ही पासनि मां वज़न वारो पल्लो कहिड़ो आहे। ॾाढे ॾाढे जो सुभान अल्लाह। ईसाई चवंदो पियो अली जेको हेठि आहे उहो वज़न में मथे आहे, जेको मथे आहे सो हल्को आहे। हज़रत अली तो फरमाए हाणे तुंहिंजो ज़मीर कहिड़ो फ़ैसिलो कंदो पियो आहे, तूं हेठि मथे वारे बुनियाद ते मुंहिंजे मोहम्मद जे शान खे घटायो आहे। हाणे हिते पाण चवंदो पियो आहे जेको हेठियों पलड़ो आहे उहो वज़न में भारी आहे, इहो हेठियों पलड़ो मुंहिंजे करीम मोहम्मद जो आहे। इन नबी जी ग़ुलामी कयो, इन नबी सां निस्बत जोड़ियो, जंहिंजी रब ऐं अल्लाह अल्लाह जे रसूल सां निस्बत जुड़ी पवंदी आहे, रब जी ग़ैबी मदद फरमाईंदो आहे। काबतुल्लाह जी निस्बत रब सां आहे, कलामुल्लाह जी निस्बत रब सां आहे, रसूलुल्लाह जी निस्बत रब सां आहे, वलीउल्लाह जी निस्बत रब सां आहे। जंहिंजी निस्बत रब सां जुड़ी पवंदी आहे, अल्लाह उनजी ग़ैबी मदद फरमाईंदो आहे। बैतुल्लाह जी अल्लाह हिफ़ाज़त फरमाई कि न, रसूलुल्लाह जी रब हिफ़ाज़त फरमाई कि न, कलामुल्लाह जी हिफ़ाज़त फरमाई कि न, वलियनि जी बि अल्लाह हर टाइम ते हिफ़ाज़त फरमाई। असां वलियनि जा बि इनकारी असां चवंदा आहियूं सजदो हक़, सजदो हक़। भला उहा कहिड़ी नमाज़ आहे जंहिंमें सजदो न आहे? आबा फजर जी नमाज़ में सजदो आहे न बा, ज़ुहर में, असर में, मग़रिब में, इशा में, कहिड़ी नमाज़ आहे जंहिंमें सजदो न आहे? साईं थो ॿुधाए त उहा जनाज़े जी नमाज़ आहे। कहिड़ी आहे बा? जनाज़े जी नमाज़। अबू बकर जो जनाज़ो आहे, सजदो आहे? उमर जो जनाज़ो आहे, सजदो आहे? उस्मान साईं जो जनाज़ो आहे, सजदो आहे? अली साईं जो जनाज़ो आहे, सजदो आहे? अबा हा साईं, 5 फुट जनाज़ो ज़मीन खां मथे पियो आहे, सजदे जी इजाज़त न आहे। पोइ ज़मीन में दफ़नाइण खां बाद तोखे सजदे जो हक़ कंहिं ॾिनो? सजदो हक़ अकेले अल्लाह, सजदो हक़ बि अकेले। साईं ॿेर वारा फरमाईंदा हुआ ज़िंदगी में नमाज़ हुजे, चेहरे ते नबी जी सुन्नत, अक़ीदो तौहीद वारो गुनहगार भलो मोहम्मद जे करे अल्लाह ॿेड़ो तारी। अल्लाह तबारक व तआला अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। जेको मां ॻाल्हायो तव्हां ॿुधो, रब साईं मुंहिंजी हाज़िरी, तव्हां दोस्तनि जी तशरीफ़ आवरी, जानी माली तावल, ही महफ़िलूं, ही मजलिसूं, कावशूं, कोशिशूं, महिनतूं, अचणु वेहणु, ॿुधणु ॿुधाइणु, रब साईं पंहिंजे बारगाह इलाही जे अंदरि मंज़ूर मक़बूल फरमाए। वमा अलैना इल्लल बलाग। कुल पढ़ो त दुआ घुरो। बिस्मिल्लाह।